लक्ष्मी हे जी। मैं अतका दिन ले सोच नी पाए रहें रे। काला? वो तुम्हर लक्ष्मी हे का? वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहें रे। मैं कहाँ गे रहें मोर छोटे भाई? ते घर में नी रहे दादा, तोला नांगर फांदे रहे। ए! मैं बइला भैंसा हूँ? हैं? बइला भैंसा हूँ जी। पाछू कर। बात तो गरवा से। ए! नांगर फांदे गे रहें। हाँ, नांगर फांदे बर गे तो नांगर ला फांद के पार में बइठे रहे। नहीं, मुठिया ला धर के जोतत रहे। तो फंदाए रहे नहीं? हाँ, फंदाए रहे। तोर घर के मुहाटी में घुसे नी सके दुलार। काबर? ओ माछी के मारे भनन भनन भन करी। हमर घर में दूध दही अब्बड़े कन होथे जी। वो दूध दही के माछी नोहे रे। त का के माछी? दूध दही के माछी हे, जेकरा दूध दही रथे, उचकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भनन भनन करत रहे। तो ते का के माछी समझे इंदल? वो तो लक्ष्मी हे। हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे जी। तब तो मैं जान डारे रे। काला? तुमन होत बिहनिया वो लक्ष्मी के गोबर में घर लिपत हो रे। ए! तब तो तुम्हर घर माछी नहीं छोड़ो, भनन भनन कर। आ लक्ष्मी आ। हाँ जी। ओए। का लक्ष्मी समझे? ते का लक्ष्मी कहत हस? घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के। ए, मैं कोठा के कहत हूँ। घर के लक्ष्मी। आ, घर के लक्ष्मी, आ। चल बिचारी। हेलो। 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 नुआधर के तरफ से, हैं? नुआधर के तरफ से हाँ? हमें 50 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। चलो। तैं दगा मा डारे मोला रे। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। जियत रहा, जियत रहा, जियत रहा। तैं दगा मा डारे कान्हा रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना गा, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला ओ, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे पिलवा रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। हाँ, इंदल, ओए। कइसे कहिथे? कइसे कहिथे? तैं दगा मा डारे बिलवा रे। बिलवा रे। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। ओ करिया रे। तैं दगा मा डारे करिया रे, तैं दगा मा डारे कान्हा रे। कान्हा रे। हाँ। इंदल। ओए। एक कति जगह के बात ला कहथे रे मोर छोटे भाई। कति जगह के बात हे, तेला आँखी में देखत देखत पूछत हस रे। एक कृष्ण भगवान के बात ल कहथे। भगवान के? हाँ, दुनिया में करिया बिलवा कृष्ण भगवान जो नील बरन, हाँ, हाँ। नीलकंठ के आदमी हे, हाँ। ओकर से सुंदर कोई नहीं हे भैया। हाँ, हाँ। इही बात ल कहथे। दगा में खा त धोखा खा। ये कृष्ण भगवान एला दगा दे हे, यानी धोखा दे हे। वो ह दगा नहीं दे हे, मन धोखा खात हे मन। ये मन कैसे? ये मन धोखा खात हे। ये गोपुर के ग्वालिन हे। हाँ। इही धोखा खाए वो जगह, इही बात ला हमन ला गोहरात हे। अरे भैया, कृष्ण भगवान तो छलिया हे दादा, हैं? सबसे प्रेम करथे, काकरो करा प्रेम नहीं हे। कैसे? वो कहथे मोला प्रेम करथे, वो कहथे मोला प्रेम करथे, लेकिन काकरो करा प्रेम नहीं। अच्छा, लेकिन ये मन धोखा खात हे। सब ग्वालिन कहथे कि मोला चाहथे, वो कहथे मोला चाहथे, मोला देखथे, ऐसे कि। ये बंसी के धुन में पगली हो गे मन। कृष्ण भगवान कदम रुख में बैठ करके जमुना नदी के तीर में हाँ, हाँ, बंसी बजा बंसी बजा बजा के जतका ग्वालिन ल मोहे रहिस हे। ओकर तो बुता हे गा बंसी बजाना। तो वो बंसी के धुन में मन काबर पगली होथे दादा? कैसे? तो धोखा नहीं खाएंगे मन। बंसी के धुन में कैसे पगली होए? कैसे पगली होए जानथस? बता ना। कन्हैया चले मधुबन में गैया ला चराए बर। चराए बर। कन्हैया चले मधुबन में गैया ला चराए बर। चराए बर। गोकुल के ग्वालिन मन चलिन जमुना जी में नहाए बर। अच्छा। जतका जहान कृष्ण भगवान गरुआ खेदे मधुबन में, तो जतका गोपुर के ग्वालिन जमुना नदी ला नहाए बर जाए। काबर? बंसी के सुनबो कहिके बहाना लेके। नदिया में जाके पथरा में बैठ के नहावत हे। नहावत हे। अपन अपन घर गिरस्ती के गोठ ला गोठियात हे। अच्छा। 10 झन सब ग्वालिन पहुंच जाए अउ रगड़ रगड़ के गोठियात रहे। काला गोठियात रहे? भइगे दाई, यशोदा मैया के बेटा बिलवा जनमे हे दादा। अइसे बंसी बजाथे, अइसे बंसी बजाथे, ओकर बंसी ला सुन सुन के हमन तो पगली हो गे रे बहिनी, हमर घर में गारी खात दिन जात हे रे बहिनी कथे। हैं? तो काबर गारी खात हस? तो बंसी के धुन में कैसे करे हो जानत हस कथे। कैसे? एक सखी कथे, का कथे? बताओं दीदी ओकर बंसी के तान ला। तान ला। का बताओं दीदी ओकर बंसी के तान ला। तान ला। रांधे बर चौर निकाले रहे ओइर पारे धान ला। अच्छा, कैसे? वो बंसी के धुन में अन्ना ला दिसे अउ टासक में चौर ला धो के मढ़ाए हे। जब अन्ना आही त चौर ला लगाहूं कहिके। जब अन्ना आही चौर लगाए के समय होइस, ओतका बेर बंसी बाजिस, तो टासक के चौर ला नहीं धरिस, वो सुपा के धान ला धरिस, अन्ना में रितो दिस, अब बंसी सुने में भाग गे। ओती के आके धान खत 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 डबकत हे, तो सास ससुर बचाही। सही बात। ओहने गलती हो जाथे बंसी के धुन में। पगली हो गे हे। हाँ, तो एक सखी कथे, ते उसने करे, मैं किसे करे हूँ, तेला सुन कथे। कैसे करे हे एक सखी? का करे हस कथे, एक सखी बताथे। कैसे बताथे? का बताओं दीदी मोर अपन के कसूर ला। कसूर ला। का बताओं दीदी मोर अपन के कसूर ला। कसूर ला। गाय बर कोढ़ा बोरे रहे परोस डारे ससुर ला। अच्छा। मोर ससुर ला खाए बर ते मढ़ाए हो अउ भात ला लेगे बर जात हे, ओतकी बेर बंसी बाजिस, तो टासक के भात ला नी धरे, ढमेला के कोढ़ा ला मढ़ा दे खाए बर अउ भाग गे बंसी सुने बर। तो ढमेला के कोढ़ा ला ससुर खाही? नहीं खाए। वो बंसी के धुन में इसने दिमाग खराब हो जाथे। अच्छा। तो एक सखी कथे, तुमन उसने करे हो, मैं किसे करे हूँ, तेला तो सुनो रे बहिनी कथे। हाँ। देख, ते का करे हस कथे, तो एक सखी बताथे। कैसे? नहा खोर के घर में गए, बंसी के सुध आगे। आगे। नहा खोर के घर में गए, बंसी के सुध आगे। आगे। ओतका बखत दीदी मोर लुगरा घलो गंवा गे। अच्छा, लुगरा कैसे गंवा गे? नुहा के आहे कंचा ओंढा में, अउ लुगरा ला पहिनहूं कहिके आड़ा में खोजत हे, ओतकी बेर बंसी बाजिस, तो आड़ा के लुगरा ला देखत हे, लेकिन लुगरा ही नहीं कहत हे। बंसी ला सुन धुन में पकड़ा हे। जल्दी जल्दी में खोज डारे में सेंट ला। सेंट ला। जल्दी जल्दी में खोज डारे में सेंट ला। सेंट ला। साया के भोरहा में दीदी पहिर डारे ससुर के फुल पेंट ला। अच्छा। लुगरा ला नहीं पाए तो नहीं पाए, कहीं साया ला पाए न कहीं, ओकर ससुर के फुल पेंट ला पहिन के बंसी सुने बर जात हे, तो बहू भवासी ने फुल पेंट ला पहिन के गली में रेंगही तो दुनिया के आदमी का कही? सही बात। तो बंसी के धुन में एमन पगली आहे तो वो का करही वह? सही बात। तो वो छलिया हे दादा, ओकर ले थोड़ा बच के रहना पड़ही। बच के रहना है। कैसे बच के रहना है? ए जरा बच के रहना यार। ए जरा बच के रहना यार। ये बंसी वाला है निर्दयिया रे, जरा बच के रहना यार। परदेसिया दुरदेसिया, बलम के भुइयां बसुरिया रे गुड़िया हो। बंसी वाला है निर्दयिया रे, जरा बच के रहना यार। ओकर सुंदरता भी बड़ा भारी सुंदरता हे दादा। कइसे सुंदर? ओकर आभूषण का रहे? अरे। ए माथे में मुकुट, हाथे में बांसुरी। माथे में मुकुट, हाथे में बांसुरी। कुंडल चम चम चमके, जरा बच के रहना। बंसी वाला ये निर्दयिया रे, जरा बच के रहना। जरा बच के रहना। बंसी वाला ये निर्दयिया रे, जरा बच के रहना। आहा, इंदल। ओए। देख तो एकर रूप रंग। रूप रंग। इंदल। हैं? तेला पहिचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहिचानत हों रे। ए कोन ए गा? ये तो तरिया के भैंसासुर रे। ए! तोर नजर में, हाँ? वो भैंसासुर सही दिखत हे? कइसे दिखत हे? हाँ। साड़ी पहिने, साया पहिने, ब्लाउज पहिने। पहिने हे। मुड़ में एक ठे लोटा ला बोहे हे। बोहे हे। आधी रात के समय में आवत हे। हाँ, पुन्नी के चंदा रग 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 रग, हाँ, बत्ती के समान जलत हे इंदल। पुष्पेंद्र डड़सेना के तरफ से हमें 50 रुपये पुरस्कार मिले हैं, उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों का दिल से शुक्रिया अदा करता। हेलो, जायसवाल की तरफ से, जायसवाल की तरफ से हमें 10 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। रातो, एहर माई लोगन के जात हे, है नी? है ना? हाँ। अउ माई लोगन ह साड़ी नहीं पहिनही, साया नहीं पहिनही, ब्लाउज नहीं पहिनही, तो का लुअर ला पहिनही रे? ते बात ला समझत नहीं हस इंदल। कइसे? कइसे बताओं? ते कथस साड़ी पहिने, साया पहिने, तो ओकर तो सिंगार हे दादा, ओला नहीं पहिनही तो का लुअर ला? जतका दुर्गा भी हे, हाँ, हाँ। जतका देवी हे, हाँ। जतका माई लोगन के जात हे, हाँ। ये मन के सिंगार हे। हाँ, तो वही तो कहा तो। इही ला बतात हों, साड़ी, साया, ब्लाउज, जो भी चूड़ी, माला फुंदरी सब पहिने हे। हाँ। कइसे दिखत हे? देख तो ओकर रूप रंग। कइसे दिखत हे? हाँ। हाँ। पुन्नी के चंदा रग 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 रग, बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। देख ना। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। इसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहें रे। मैं भी कभू नहीं देखे रहेंव जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरें। कइसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़। तोर ददा दिन में देखे हस, हाँ? सुंदर में कोई कीरा परही? का होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए! बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। क्या? देवी हे। सैखात? सैखात देवी हे। तो देवी ला तो बोहो के बुड़थे, कइसे रेंगत रेंगत आथे रे? ओ कांवर वाला, कोड़ा वाला देवी नो हे। कोन देवी हे? कलयुग में नारी मन देवी होथे। देवी हे? हाँ भाई। प्रगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे त प्रगट हो जाही। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछिहों रे। का वरदान पूछबे? मोर सरना धाम में ब्लड कइसे लगिस हे? ए! ओला नहीं जाने। काला जाने? ओला जा मेडिकल ले दवा लानबे, स्प्रे करबे, तोर ब्लास्ट खतम। ओ तीन घा छींच डारेन रे। सर्वनाश मार दे। हाँ? उसने में सब मर जाही पट पट ले। हाँ? ओला नहीं जाने। काला जाने? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चा के बात। बाल बच्चा के बात। अच्छा अच्छा ज्ञान के बात ला बताही। ओला जानही। ओला जानथे गा। अउ धान के ले नहीं जाने। ओला नहीं जाने। देवी तो हे। देवी हे इंदल। प्रगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे त प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हूँ, तैं करा रहे रा रे। संबलपुर के समलाई देवी, रुगु, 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 रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई ओ, रुगु, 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 रुगु। ये ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, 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 रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला नहीं मारबे वो, रुगु, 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 रुगु। ए चार दे दादा सामने में दू ठन चूरी घिरा दे वो, रुगु, रुगु, रुगु। मैं कहत हूँ तेला सुनत हस कि नहीं रे, रुगु, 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 रुगु। ए गाँव में तोर घी गुड़ के कमी नहीं होय देवी, रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लिमऊ के पूजा परही वो, रुगु, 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 रुगु। ते किसे कठला दे हस रे, रुगु, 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 रुगु। छाती तो छाती दिहों, बाँह लेबे तो बाँह दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगत हस त मैं देने वाला तैयार हों देवी, रुगु, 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 रुगु। इसने देवी में कीरा परे रे। ओ देवी, साला बतिया कर करके दिमाग खराब होगे। अउ ओला देवी कहाथे, ओ देखाई तो देखाई सुनत नहीं हे। अच्छा। हाँ। देखाई तो देखाई सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। अउ ओला देवी कहाथे। इंदल, आय? नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। कैसे? अगर सुने रहतिस ना, हाँ। तोला श्राप दे रहतिस। का दे रहतिस? श्राप। ये राखी से मैं पीने ला खोजत हों शराब। अरे खाना के पहले एक पौवा नहीं देवत हे का यार? कतक लाग रुक ना, श्राप दिही तो का होबे? मतवार। मंद वाला शराब नो हे। कौन शराब हे? अगर तोला श्राप दिही तो का होबे जानथस? का हो? जल के राख। का के राख? जल के राख। राख, राख तो। लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ई जल के राख किसे रथे रे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अता पता कुछु नहीं चले, राख। राख। राख, हवा। राख। राख। ते राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे? देख, लइका भी होय नहीं हे, लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख, राख भविष्यवाणी हे। अच्छा, अच्छा। लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, टिको टाको रेंगे बर धरही तो आगी बुगी ले बचा के राख, 5 साल के होगे तो बने खवा पिया के राख, 10 साल के होगे तो लड़ई झगड़ा ले बचा के राख, 20 साल के होगे तो बर बिहा करके राख, 40 साल के होगे तो घर के सियान बना के राख, 60 साल के होगे तो गोटा लौठी धरा के राख, 80 साल के होगे तो कौवा गिधवा ले बचा के राख, जियो छूटे बर धरही तो चिता ला बना के राख, चार खान में बोहो के ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे तो जर के होगे राख के राख। एला कथे राख। शाबाश! ए, साफ बात खतम होगे, चाहा पानी मिलही आप। इंदल, हैं? तेला नहीं चिन्हत हस। मैं नहीं चिन्हत हों रे। ए सती नारी हे इंदल। सती नारी हे? सती नारी हे इंदल, सती नारी हे गा। अब कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे मोर भाई। सती नारी अउ शंकर भगवान ला पूजे बर जात हे? ए, पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ। तरा तो एकर तो बिहाव हो गिसे काय रे? हाँ, एकर बिहाव हो गे हे। देख ना, ओकर मांग में चूड़ी, हाथ में सेंदूर। ए, ए, ए। वइसे नहीं कहे। हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। मांग में सिंदूर हे नहीं? हवे। आ एकर पति कहाँ हे? घर में। आ ये कहाँ जात हे? तरिया पार मंदिर। आ ये कोन हे? सती नारी। हट, नोहे सती। कैसे? ते भागवत सुने हस? भागवत? भागवत। मैं तो कभू नहीं सुने हूँ। भागवत में भगवान का कहिसे? का कहे? नहीं जाना? हाँ। जे नारी मोरो भावे थाई। जे नारी मोरो भावे। बोले गोविंदो टेड़ा पाटी, कासा गा रांधे हो मुनगा। हैं? मस्त भागवत ला ढीले के मगन होके नाचत हूँ। हाँ, का होगे? उल्टा सीधा गात हस। कैसे? ए हर भागवत नो हे। हाँ। पहली गाय तेन हर भागवत हे। भागवत। अभी कैसे गात हस? ऐसे। भोला गोविंद टेढ़ा पाटी, का साग रांधे मुनगा भाजी, ऐसे कोई गाही? ते काय नहीं जानस? काय? अच्छा, पिक्चर देखथस, के मिनट देखथस? 15 मिनट। 15 मिनट। और विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत के विज्ञापन है रे। सब में विज्ञापन भरात हे। देख भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी संगोते मोते पाई। जोन नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहत हे, ओकर पति के सेवा ला करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ला पा जाही। अब पति ला छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे ले भी मोर दर्शन नहीं पाए कहात हे। ते काबर तरिया पार ला मरे बर जात हे? भक्तिन नारी हे गा। भक्तिन हे। भक्तिन इंदल। एकर बार कते दिन हे रे? कैसे करबे? नरियर सुपारी धर के जाबो। अरे चौड़ी वाला भक्तिन नो हे। कौन भक्तिन हे? एकर श्रद्धा हे पूजा करे के। श्रद्धा हे? श्रद्धा हे। इंदल। हैं? ए कहाँ ले आथे अउ कहाँ जाथे, कौन क्षेत्र के, हाँ। थोकन पूछ के आ। पूछ के? पूछ के। दे चक्कू दे। कैसे करबे? पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगही। पूछे बर नहीं कहता हूँ। हाँ, पूछ के। पूछ के बात करके आ। ओ, पूछ के। हाँ जी। पूछ के। पूछ के। जा। पूछ के। पूछ के आ। हेलो, पूनम टेसराल, पूनम टेसराल की तरफ से हमें 10 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। हेलो, डमरू दास जी, आप बिजाती पाली से, आपकी तरफ से 50 रुपए का सप्रेम भेंट हमारी गंवई के हीरा नाच पार्टी जेवरा की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हेलो, गुप्त दान में, गुप्त दान में हमें 100 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। लुका के, लुका के रे, लुका के, पूछ के आ। ऐ नहीं सुनत का वो? ऐ काये भैया, काये गा, काये? लइका मन चढ़े नहीं हे, रहटोली ला चालू। त तो पैसा धर के कूदही रे। नीचे के मशीन बंद। ए, एके ठन लगे हे रे, एक तरफ चालू हे, सब धार घूमथे। ऊपर वाला मशीन चला, बीच में बटन हे। बटन हे। दबा दे। बंद कर दे। ऐ का होगे भैया, का बात हे गा? लुकवा बात हे वो। कैसे गोठियाथस गा? मैं सरफासी गोठियात हूँ। नहीं, का बोलना चाहत हस, साफ साफ बोलना। ते भजन अभी ते गात रहे। हाँ। तो भजन ला सुनन त हमला बहुत अच्छा लागिस, तो बढ़िया लागिस। त कोन गात रहे के मैं दौड़ के देखे बर आत हूँ, तो सामने में ते आ गे। लेकिन तोला मैं देखत हूँ, तो तोर रेंगना, बुलना, चाल, चलन, पहनावट, ओढ़नावट, मोला अलग ढंग से लागत हे। ए, हमर क्षेत्र के आदमी नो हस का? सही बोलत हस भैया, सही बोलत हस। सही बोले? हाँ। कहाँ रहत हस? मोला पूछत? हाँ? मैना। मैना में? नहीं गा, अब्बड़ दुरिया रथों भैया। अब्बड़ दुरिया? हाँ। तले कतक दुरिया? रायपुर में रथों। रायपुर? हाँ। छत्तीसगढ़ रायपुर? हाँ। राजधानी? हाँ। अउ कहाँ जात हस? एती बर संबलपुर जात हूँ। संबलपुर? हाँ। उड़ीसा? हाँ। ओ मुड़ा ले मुड़ा। हाँ, संबलपुर जात हूँ। काबर जात हस? मोर बहिनी घर जात हूँ गा। तोर बहिनी घर? हाँ। संबलपुर में तोर बहिनी रथे? हाँ। त सग्गे बहिनी हे? हाँ, एके महतारी के। एक महतारी के? हाँ। त ते किसे रायपुर में रहत हस, वो किसे संबलपुर में रहथे वो? नहीं, मैं रायपुर में खटत हूँ अउ संबलपुर में। तोरे रायपुर में खटत नहीं बनिस? कैसे आदमी हे गा? मैं तो बुटरू आदमी हूँ। नहीं, त जेकर किस्मत जहाँ रही, वहीं तो खटही। तो किस्मत ला कोन बताइस? अब एला कोन बताही? संबलपुर के मन हमर घर ला देखे बर आए रहिन। तुम्हर घर ला देखे बर आए रहिन? हाँ। तोर बहिनी ला देखे बर नहीं आए के? एके मतलब ही नहीं। ओ घर अउ बहिनी एके ठन हे का? त मोर बहिनी ला मनपसंद कर डारेन, त वहाँ दे देन गा। वहाँ दे दो। हाँ। ये किस्मत हे। अइसे समझ। तो एको बार अउ गे रहे? नहीं गे हूँ, पहली बार जाहूँ। पहली बार जात हस? हाँ। त एकरा किसे उतर गे? रायपुर ले डायरेक्ट बस आथे नहीं। हैं? रायपुर ले बस डायरेक्ट आथे? कहाँ कहाँ डायरेक्ट आथे? ते किसे कथस, आज तक मैं पीला बस नहीं देखे हूँ। रायपुर ले इकट्ठा निकलथे। इकट्ठा? हाँ। ओ बगरे थे बस सकला के इकट्ठा निकलथे। ये भगवान, बीच में नहीं रुके। नहीं रोके। सीधा उहें जाके रुकथे ना। रुकथे। त ओई बस चढ़े नहीं पाए। ओला चढ़े नहीं पाए। ये दूसरा बस में चढ़ गेंव ना, हाँ। तहाँ लान के मोला उतार दिस। हाँ, लान के उतार दिस। हाँ। अब किसे करबे? अब फेर कोटा बस से चढ़ के जाहूँ। दूसरा बस में? हाँ। तो यहाँ ते तो गुटे बस ने नो। 12 बजिया गुटे थिला जे गोला नो, काहे थी जीबू? 12 बजिया गोला नो, 2 बजिया गुटे ओछे, 2 बजिया ती जीबू, 2 घंटा लेट ओछे, 2 घंटा बसबा के पड़बा, तापरे जीबू, गुटे बस ने नो, गोला नो। भैया, हैं? अभी तो बने गोठियात रही का, का होगे? कैसे कोड़ो मोड़ो गोठियाथा? कोड़ो मोड़ो? हाँ। त ते ओड़िया भाषा नहीं जानत? नहीं जानों गा, नहीं जानों। ले, ये संबलपुर जाथे, भटक के नहीं मर जाही। ए वो, ते ओड़िया भाषा ते नहीं जानत, ते मई लोगन के जात हस, संबलपुर जा नहीं सकत, भटक जाबे बेकार हे, ते इहाँ ले फिर जा, जा। मैं भटक जाहूँ? हाँ। जानत हस, अगर ते छोटे छोटे लइकन ले बस में चढ़ा देबे ना, तो सारा संसार घूम के आ जाही। कोन घूम के आही? लइका मन ह। लइका हर घूम के आही कि बस वाला घुमा के आनही? नहीं, त मैं पैदल थोरे जाहूँ, मैं तो बस में जाहूँ गा। बस में जाबे? हाँ। त बस में जाबे तो का स्टेशन में तोर बहिनी टिकट काटथे? वो कैसे टिकट काटही? हाँ, तो किसे जाबे तोर बहिनी घर? त बस ले उतरहूँ त नहीं पूछने हूँ। कोन ला पूछबे? त मोला संबलपुर में आदमी नहीं मिली? वो आदमी तो कचरा हे। हाँ, मोला पूछहूँ गा। पूछबे? हाँ। ठीक हे, मैं तोला उदाहरण देथों। ते बस बैठ के संबलपुर के स्टेशन में आ गई हे, संबलपुर के स्टेशन हे, अउ संबलपुर के स्टेशन में मैं एक झन ओड़िया बोलत हूँ, पूछ। नहीं जाने बोलत हा। पूछ। ए भैया। ଏ ରସବତୀ ବିଳାସ। ଭୈୟା। ଏ ମତେ ଧରେଇ ନେଲ ଧନ ଦେଶୀ ଗିଲାସ, ରସବତୀ ବିଳାସ। ए भैया। ଆରେ ନଲିଆ ତଲେ ବଲିଆ ଝୁରି ଖୋଲ ବୋଲା ନ, ଖୋଲ ବୋଲା ନ। ଏକେ କଟ କଟ ଯାଉଛି ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ए भैया। ଏ ନାଇ ଦେ ନାଇ ଦେ ମୁହଁକେ ମୁଡ଼ି ଗୋ। ଏ, କଣ କହିଲୁ? ମତେ କଣ କହିଲୁ? ए गा, छत्तीसगढ़ी में बोलना गा, नहीं समझे बोलत हों ना तोला। त इसने तो होही। अच्छा, मोर बात इतना नहीं समझे। भैया भैया कहत कहत बेर उग जाही, बेर उग के बेर बुड़ जाही, बेर बुड़ के पहा जाही, काला भैया कथे नहीं जाने। त ते कोन ला पूछबे अउ किसे जाबे तोर बहिनी घर? सही बात बोलत हस भैया। ओकर ले फिर जा, जा। नहीं गा, देख ना, अतका दूरिया खर्चा करके आ गे हूँ, अब कैसे वापस चल दिहां? त तोला जाना छे? नहीं भी जाते, लेकिन मोर बहिनी हे ना, एक दिन में 10 बार फोन करत हे। 10 बार फोन करत हे? हाँ। किसे कहत हे? कि ते आ दीदी, आ दीदी के। ए, त तोर ना दीदी हे? याद करत हे। ओ, याद करत हे? हाँ। त तोला जाना छे? जाहूँ भैया। देखो, मैं छत्तीसगढ़ उड़ीसा के बॉर्डर में रथों। मैं ओड़िया ला भी थोर थोर जानथों, हिंदी ला जानथों, सब भाषा ला जानथों। अउ ते जइहोच कबे तो तोला आए जाए के पुरता भाषा सिखा दिहों बनही। बता दे भैया, बता दे, तोर धर्म रही। ए, मैं तो धार्मिक आदमी छों। सही बात हे भैया, आजकल के दुनिया में ना तोर जैसे आदमी बहुत कम मिलथे। मोर जैसे आदमी ते कहाँ पाबे वो? ले ना बता दे। देख, ते इहाँ ले जाबे। हाँ। बस बैठ के, हाँ। बस बैठ के जाबे, स्टेशन में उतरबे, स्टेशन में उतरबे, मोर जैसे आदमी कोनो ला भेंटबे, तेला का कबे? का कहूँ? ए मुनुस कबे। का कहूँ? ए मुनुस कबे। ए मुनुस कहूँ? हाँ, जानबे? जानता हूँ बा। जानता। लेकिन रातू, मुनुस माने का होथे? भैया। अच्छा। हाँ, ते जाने रहे? नहीं जाने रही हूँ गा। हाँ, ता? जानदार हूँ, अतके में नहीं लागे। जानदार बे? हाँ। हाँ, ले तो कह। ए मुनुस। काय हेला रे महाजी? ए गा, हैं? मैं तोला मुनुस कथंव, त ते मोला काय बोलथा? महाजी। महाजी। एकर मतलब का होथे? बहिनी। अच्छा। हाँ। ते अच्छा आदमी हस मुनुस। मोर सही आदमी ते कहाँ पाबे महाजी? सही बात हे मुनुस। अभी मैं नहीं रहे ते भटक जाते महाजी। मोर बहिनी कर जा नहीं सकते। तोर बहिनी कर जाने नहीं सकते। सही बात हे। ए मुनुस, एक ठा मोर छोटे से काम कर दे। छोटे बड़े बड़े काम कर दिहों, बता महाजी। देख ना, मैं अब्बड़ बेरा निकले हूँ, भूख लागत हे। भूख लागत हे? हाँ। होटल खाबे जा। कती? वो भजिया में बैठ जाबे, खाबे जा। हाँ? भजिया में बैठ के खाबे जा। त मैं नाश्ता करके आत हूँ। हाँ, जा। बस आही ना, त रोकबे। 2 बजे आही महाजी, जा। 2 बजे? हाँ, 2 बजे। मैं आत हूँ। हाँ, जा महाजी, जा। हाँ। हाँ, जा। जा महाजी, जा। चल, का करिस? ओए! तोरो बर लानहूँ। मोर बर? हाँ। अब तोर मन के। ले ठीक हे, 20 के लानहूँ। ए, किसे आनबे? 20 के। हाँ, खेमराज। हाँ, कसरबा के खेमराज के तरफ से 20 रुपया पुरस्कार दे, उनके जीवन भक्ति की जय। ए, पीस के नहीं आनबे, गुल्ला गुल्ला आनबे, पीस के नहीं आनबे। 20 रुपया के। ओ, रुपया 20 के? हाँ। हाँ, जा महाजी, जा। जा महाजी। मुनुस। ओए! देख, भागबे मत भाई। ए, तोला छोड़ के कहाँ भाग गयो रे महाजी? हैं? हाँ। आप ही नहीं पूछा। हाँ, 10 रुपया पूजा के तरफ से 10 रुपया दिए हैं, उसके जीवन भक्ति की जय। जा महाजी, जा। अरे महाजी। क्या बात रे चालू। हाँ, ते खटारा होके पड़े रहा। तोला पूछ के आबे के रे। वो पूछा तो रहेगा। आधा घंटा ले का करत रहे, काला पूछत रहे? ए, वो कहाँ के रहने वाली जानत हस? कहाँ के? छत्तीसगढ़ रायपुर राजधानी। अच्छा। अब कहाँ जाते? उड़ीसा संबलपुर। अच्छा। अब ओड़िया भाषा जानत नहीं है, ये जानत होही तो जानत होही। हाँ। संबलपुर? हाँ। हाँ तो? ओड़िया भाषा जानत नहीं है। हाँ। तो मैं कहें ते मई लोगन के जात हस ओ, ते ओड़िया भाषा नहीं जानत, संबलपुर जा नहीं सकत, फिर जा, जा कहें। तो नहीं कही, तो एक दिन में मोर बहिनी रहते दादा, एक दिन में 10 बार फोन करते, "आ दीदी, आ दीदी" कहते, तो मोला जाना थे कही, तो आए जाए के पुरता भाषा सिखा देत रहे। का भाषा? ओड़िया भाषा। ओड़िया भाषा सिखात रही, धुन मौका के फायदा उठात रही। कैसे मौका के फायदा? छत्तीसगढ़ के रहने वाली हो तो बन गे। बन गे। अगर ओडिशा प्रांत के होतिस, चप्पल उतार के ऐती पैती, ऐती पैती, गाले गाल ला तोर ठोकतिस। का भाई? ओडिशा में, हाँ? मुनुस माने का होथे? मुनुस माने का होथे? हाँ। ते नइ जानत हस? मैं तो जानत हूँ। अब काबर पूछत हस? जानत हे, पूछत हे। अरे मुनुस माने अपन के घर वाला ला ओडिशा में मुनुस कथे। तो तोला का लागत हे जी? मोला खराब लागत हे। खराब लागत हे, उछार डार जा। अनजान आदमी ला मुनुस कहात हस, ओला महजी कहत हस। हाँ, तो तोला का लागत हे? खराब लागत हे, मैं ओला बताहूँ। कोन ला बताबे? ओही ला। काबर बताबे? नहीं बताहूँ। हाँ, ते हिचका में मरत हस। अच्छा, हाँ। मैं हिचका में मरत हूँ। हाँ, नहीं मरत हस। अनजान आदमी ला मुनुस कहाथे, ओला महजी कहत हे। हाँ, तोला का लागत हे? देखत रह, बतात हूँ ओला। जा ना, बता देबे, जा। देखत रह ना, बतात हूँ। अरे मैं सिखो डारे हूँ, जा बता देबे, जा। देखत रह ना। अरे उड़ीसा में आगे नहीं छोड़े नहीं। हरीश कुमार। हाँ, हाँ। हरीश कुमार की तरफ से 20 रुपया पुरस्कार मिलते हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता। कल बिचारी नहीं सुनस का वो? आई काय मुनुस, काय गा? ए बाबा, ते कैसे मोला मुनुस कहथस ओ? मैं मोर घरवाली के मुनुस हूँ, तोर कैसे मुनुस हूँ? आहा, यहू बिचारा ह नहीं जाने कस लगथे। कोन हे मैं? हाँ। मैं जानत हूँ, ओडिशा में रहत हूँ मैं। ओ पाय के तोला मैं बतात हूँ, ते छत्तीसगढ़ के रहने वाले, ते समझ नहीं पात हस। मुनुस माने का होथे तेला? अच्छा। मुनुस माने का होथे? दामिनी जायसवाल के तरफ से हमें फिर भी 10 रुपया पुरस्कार मिलते हैं, उनके जीवन रहन दे। की जय। मुनुस माने का होथे जानथस? हाँ। का होथे? भैया। भैया नहीं हो पगली, ओडिशा में मुनुस माने अपन के घर वाला ला ओडिशा में मुनुस कथे वो। काय कथा रोखा कनौना भड़ुआ नहीं तो कथा रंग लगथे, हैं? ओ बिचारा भाषा ला बताए हे, ओकरे सहारे ओकर बहिनी घर जाहूं कहत हंव, त काबर तोर छाती रे फाटत हे रोगहा नहीं तो। बता दे रे, बता दे। बता ना। ओहो, सही बात हे। ये जमाना सच के जमाना ना, झूठ के जमाना हे। जेन करथे धरम, जेन करथे धरम, ओकर फाड़थे करम। सही बात ला कहत हंव, तो कॉलर पकड़ के धक्का मार के निकालत हे, उल्टा सीधा जोतत हे तेला हाँ कर। हाँ वो। का होगे? तोला मोर बात ला विश्वास नहीं हे? कैसे विश्वास करहूं? कोई दूसर आदमी ला पूछ ले। ये गांव में भी बहुत आदमी ओड़िया समझथे, ओड़िया जानथे। मुनुस माने का होथे तेला, ये गांव के आदमी ला पूछ ले। दूसर ला पूछे जाहूं? हाँ। चल फिर जाबो। आ तोर बात गलत होही त? सीधा चप्पल उतार के सीधा गिनबे। सर्कस कस लागे। चल। ओ पटेल, झुमका मास्टर, ओला पूछ। ओला पूछा? हाँ। ए गा, ए मुनुस। हाँ। पगली पगला हस का वो? ते कैसे मोला पगली बोलथस गा? ते कैसे मोला मुनुस बोलत हस? अच्छा, ये बता, तोला ओड़िया आथे ना? मैं उड़ीसा के आदमी हूँ पगली, ओड़िया काबर नहीं? मुनुस माने का होथे? अपन के घर वाला। अहू रोगहा रे, एकर संगवारी कस लगथे, कस रे भड़वा हो, तोर को काम धंधा भेबे नहीं, हैं? मैं उड़िया भाषा नहीं जानंव त मौका के फायदा उठाथस भड़वा नहीं तो। ये कैसे डौकी हे रे? ए, ते मोला डौकी की मत बता, बता दे तो रोगहा नहीं तो। ए, ते माईलोगन के जात हस, तोर जुबान संभाल के बात कर। ते तो जुबान संभाल के बात कर। ज्यादा चढ़ बढ़ के बात मत कर। काय कर? कहाँ के डौकी हस, यहाँ ले उठा के फेंकियो, तोर घर में गिरबे। का समझत हे? अच्छा, उल्टा गलत बोलत हे, उल्टा दबात हे मोला भड़वा नहीं तो। ए, मैं तोर भड़वा? नहीं त कैसे गलत सलत बोलत हते? हैं? अउ बढ़ चढ़ के गोठियाथे रोगहा। ए, रोगहा ओगहा झन का, गोबर चोट्टी। ए, लमगोड़वा भड़वा नहीं तो। ए, भेदर्री। ए। शरम नहीं लगे तोला? अउ माईलोगन के जात हे के सम्मान देथो तो चढ़ बढ़ के बात कर सकता है? नहीं त कैसे मोला गलत सलत बोलत हते? हाँ? काय बोले तोला? का बोले? ए, लोफर आदमी हे का? नहीं त नहीं जाने पूछ डरे, का गलती कर डारे? वो हमरा साथ साथ बोलते नहीं। अरे ते पूछे ओकर उत्तर दे मैं। काय उत्तर दे? कैसे गलत बोले हती? ए रोगहा, तोर संगवारी हे गा? हाँ। हाँ, हाँ, मैं ओकर संगवारी हूँ। तोर बर जल जात हन, बहुत सुंदर दिखत हस। भड़वा नहीं तो। खेपली मुंह के। अब्बड़ सुंदर दिखत हे, कैसे चुचरे। अरे, दिखत हे। अच्छा दिखत हे। हाँ। गुड़गी लिपस्टिक लगा के आए, शरम नहीं लगे। जा हट यहाँ से। हमर कुछु लगा तो काय करे बे हे? जा यहाँ जतकी लड़का हे, सब कोई डौका कबे, मोला का करना हे? कोन ला डौका कहूँ, भड़वा नहीं तो। पता ये नहीं। लोफर आदमी हे गा। हाँ, ये दोनों मिले जुले सरकार हे। ठीक हे, ओ मोर संगवारी हे, मोर तरफदारी करत हे, तोर मन के कोई आदमी ले पूछ। चला, मोर मन के पूछ। मनुष्य माने का होथे तेला? अरे संसार ले जा, जा रे। ए गा, ए भैया। काय हो? तोला उड़िया आथे गा? उड़िया? हाँ, उड़िया जानथों ना मैं। मनुष्य माने का होथे गा? का? मनुष्य माने का होथे ते नहीं जानस वो? नहीं जानों भैया। मनुष्य माने अपन के घरवाला होथे। अउ महाजी यानी? महाजी माने अपन के घरवाली होथे। ए भैया, मोला माफ कर दे गा, देखा था, अइसने आदमी रथे, सब झन थोड़े ना झूठ बोली। अभी मोर बात ला विश्वास करे। सही बात बोलत हा गा। तीन तीन झन ला कतक संभालही? ठीक है, ओकर कालर ला पकड़ के दू चप्पल लगा। कालर ला पकड़े बर था, देखबे कइसे। ए भैया, चल ना जाबो, अब्बड़ हुस्सा म डरोदा रही गा। ओइसने दिखत हे शरीफ लड़का सही, बहुत खतरा हे। चल ना जाबो गा। टच करे मत देबे, मैं देखत हूँ जगह ले, अगर थोकन टच करही ना, दौड़ता हूँ जा। कालर ला पकड़ के सीधा लगा, जा। देखत हस, कुछु नहीं जाने का, चुप्पे चाप खड़ी हे। ए मुनुस। भइगे रहन दे ने। मुनुस। ए महाजी। कोन तोर महाजी? या, या, या। मैं तो डौकी रोगहा नहीं तो। पगली हो गई। ए, पगला हो गे हस। कइसे? नहीं, मुनुस माने का होथे? मुनुस माने का होथे? मुनुस माने अपन के घरवाला होथे। कोन कथे वो? ए भैया तो बोलत हे। ए का जाने मुरुख आदमी। अच्छा। हाँ? मैं मुरुख हूँ? सफा मुरुख आदमी। ते कतका पढ़े हस? ए, मैं कतका पढ़े मालूम हे? कतका पढ़े हस? एमे पढ़ के ओमे। कोन स्कूल में? तोर कुरिया के। वहाँ का मास्टर कोन रहिस? तोर डोकरी दई। बैठ! मुनुस माने अपन के घरवाला होथे। मुनुस माने घरवाला होथे। उड़ीसा में। मुनुस माने का होथे, मैं तोला बतात हूँ, देख। का होथे? कोनो गाँव में इसने नाचा होथे, नाचा होथे, वो दिन दई मई मन का करथे? का करथे? आज नाचा देखबो कहिके संकले रांध के परिवार ला खवा देथे, त छोकरा पीला मन कुल्ला पकात गली में निकल जाही, अउ कति जगह नाचा होथे, ती जगह में अगुवा के जाके रद रद ले बइठ देथे। अउ दई मई मन खवा पियाजी, बटकी लोटा धो मांज के, तला कुची ऐंठ के, बोरा धर के, सरकी धर के पाछू धीरे धीरे जाथे। तो हमन दुनों ओड़ियाइन अन। दुनों झन? दुनों ओड़ियाइन अन। ओड़ियाइन अन? हाँ, ते मोर नतिन बन जा, अउ मैं तोर बूढ़ी माँ। मैं तोर नतनिन? हाँ। ते मोर बूढ़ी माँ? बूढ़ी माँ, अउ चल जाबो गम्मत देखन। माने मुनुस माने का होथे तेला बताबे? हाँ, अहू करा बता, हाँ, चल। मुनुस माने का होथे तेला? हाँ। बात के उदाहरण देथे। हाँ, तू मोर नातिन। तू ही मोर बूढ़ी माँ। हाँ, अउ तू मोर नातिन। हेले जिमा। हाँ, चल गम्मत देखे जिमा, चल। पोटी गुटे धर। रखिछें एटा। रखिछु। करियाटे धरिछें। हाँ, चल जिमा, चल। चल गा बूढ़ी माँ। हाँ, भुवनेश्वर कुंटू के तरफ से, भुवनेश्वर कुंटू के तरफ से 20 रुपया पुरस्कार मिले हे, उनके जीवन भक्ति की जय। चल जिमा, चल। चल। एके कोटो कोटो ଯାଉଛେ ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ଏ ଧନ ନାଇଁ ଯେ ନାଇଁ, ଏ ମୁହଁ ମୁଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ବାହାରେ ବୁଲିଛେ ଦେଶୀ ବିହନ, ବାହାରେ ବୁଲିଛେ ଦେଶୀ ବିହନ, ଉଛୁଳି ଯିବା ଜାଗୁଆର ଭାରି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ଯାଉଛେ ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। କଜଲି, କଜଲି, ଆଖି ନଜର କଜଲ ରେ। ନଜର କଜଲ ରେ। କହୁଛେ ରସିଆ ପିଲା ଗୋ ମତେ ପ୍ରେମ କର। କହୁଛେ ରସିଆ ପିଲା ଗୋ ମତେ ପ୍ରେମ କର। ଅଲତା ସିନ୍ଦୁର ସେ ଲାଲ ଜର ଜର। ଅଲତା ସିନ୍ଦୁର ସେ ଲାଲ ଜର ଜର। ମୁଣ୍ଡାରେ ମାରୁଛି ଗୋ କେତେ ଆଖି ଧାର। ମୁଣ୍ଡା ତଲେ ମାରୁଛି ଗୋ କେତେ ଆଖି ଧାର। ସଜନା ଶାଗ କେ କଖାରୁ ବରି, ସଜନା ଶାଗ କେ କଖାରୁ ବରି, ନାହିଁ ରେ ନାହିଁ, ଏ ମୁଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ବୁଆ କେତେ ଭିଡ଼। ହଁ, ଜାଗା ଦେଖ, ବସବାର ଲାଗି। ସବୁ ଆଡ଼କେ ଲୋକ ବସିଛନ୍। ହଁ, ଜାଗା ଦେଖ, ଭଲ ଏ ମା। ଭଲ ଜାଗା ଦେଖ, ବସବାର। ଏ ବୁଢ଼ୀ ମା। ହଁ? କେନ୍ ଆଡ଼କେ ବସମା? ହଁ, ଭଲ ଜାଗା ଦେଖ। ଏ ବୁଢ଼ୀ ମା। ହଁ? ଇଆଡ଼କେ ବସମା କେଁ? କେନ୍ ଆଡ଼? ଇ କନେ। କେତେ କେନ୍ କନେ? ଇ ତୋର ପଟିଆ ଗୋ, ଇନ ବସମା କେଁ? ଇନ? ହଁ, ଇନ। ଇନ ନେ ବସୁ, ଚାଲ। କାଏଁ ହେଲା ଯେ ଇନ ନି ବସୁ? ଇନ ନେ ବସୁ ରେ। କାଏଁ ହେଲା ଯେ ଇନ ନି ବସୁ? ଓହୋ, ଇନ ନେ ବସୁ ରେ, ଇ ପାଖ ମୁନୁଷ ମାନେ ଅଛନ୍। ତ ମୁନୁଷ ମାନେ ଡଉକା ଏ ତ ଡୋକରୀ କହିସ ହୋ, ଇକରା ନି ବଇଠା ରେ, ମୋର୍ ଡଉକା ମାନେ କହିସ। ଓହୋ, ଠିକ, ଠିକ। ହଁ? ମୁନୁଷ ମାନେ ଡଉକା ନୋହେ। ହଁ, ତ କइसे ମୁନୁଷ ମାନେ ଡଉକା ଏ କହଥस? लेकिन ओडिशा में महाजी माने तो डौकी होथे। महाजी माने डौकी हे। डौकी होथे। मैं मानत हूँ। माँ यानी माँ, अउ माँ के बेटी ला ओड़िया में का कथे? झी। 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 तो मैं काय कहे? माँ झी, तो मोर माँ के झी अउ मोर बहिनी नी होय? ओहो! सही तो कहत हे वो। सही बात हे गा। तो गलत कहत हूँ महाजी? चलो, के महाजी कथे। ए, माँ के झी वो, माँ के झी। बसुदेव जायसवाल के तरफ से 10 रुपए का पुरस्कार, उनको पार्टी की ओर से, मेरी ओर से मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। तोर सुरता आथे करिया रे, माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे।